तो का हालो भाई लोग फगुआ था यानी होली था ऐसो के ढहर ढिमलात गिरत सुतत आज के तो मतलब ऐसो के होली बीतिए गल था। लेकिन तो लोग के ई मालूम बा ऐसो के होली में सबसे ज्यादा होली सॉन्ग केकर बाजल बा केकर सबसे मतलब केकरा गाना पर सबसे ज्यादा होली सॉन्ग पर व्यू जाल बा। तो लोग के नहीं के मालूम तो लोग ई वाला वीडियो को शुरू से लास्ट तक देखल ई वाला वीडियो में तो लोग के सब सुने के एंड मतलब देखे के एंड सुने के मिल जाए। गाना तो सभी कोई लखा मतलब स्टाइल लाल यादव टुनटुन लाल यादव पवन सिंह सिल्फी राज मतलब भोजपुरी के हर एक कलाकार गइला बा। लेकिन तो लोग के ई मालूम ना होई अभी तक केहू ना बतैले होई कि सबसे ज्यादा गाना बाजल मतलब बाजल लोग कर एसो के होली में यानी 2024 के होली में। तो चलो नहीं बिना कोई देरी के आज की वीडियो कर शुरू। तो चलिए शुरू करते हैं। तो हेलो सबसे पहले बात कर ले टुनटुन लाल यादव के। तो भाई ई वाला मतलब टुनटुन लाल यादव यीशु के होली में यानी 2024 के होली में बहुत सारा होली सॉन्ग लैला हन। लेकिन का जाने कावल के इनकर मतलब एको गो होली सॉन्ग ना बजल के इनकर सब फ्लॉप कर गल का एको गो तो के सुने के ना मिलल। एगो दुगो मतलब कहीं बाज जात लख उनकर उतना गाना नहीं के बजल। तो ई त इनकर मतलब सबसे ज्यादा गाना नहीं के बजल इनकरा के हटावा लगे। बाप को भेज तेरे बस की बात नहीं। तो अब बात कर ले खेसारी लाल यादव के। तो पहले खेसारी लाल यादव भी इसो के फगुआ में यानी 2024 के फगुआ में होली में बहुत सारा गाना लैले हन। एक दिन गए पकड़ के अपन गाना रिलीज कर दिलन। लेकिन कहा जाने कहा भल का ना उ सब गाने में इको गाना ना बजल। लेकिन ई वाला यो गाना थोड़ा मोरा बाजल बा। छोटा कीड़ा मोटा की पता रखी न डाल ये कर दिया तो दुनिया कर रही है। तो बोलो अब अच्छा तरन भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह तो लोग कहवल है इनकारे गाना बाजल बा। अरे हाँ तो वीडियो के पूरा वॉच कर लेंगे सब कुछ मालूम चले। तो बोले इनकर वाला ज्यादा मतलब इनकर ज्यादा गाना नहीं किया सिर्फ ई गाना आयल बा ई वाला गाना और ई वाला गाना सैड सॉन्ग बा। हाँ ई मतलब पूरा सैड सॉन्ग बा बहुत झकास ई वाला गाना बा। ई वाला गाना पे व्यूज गल बा 10 मिलियन यानी ऐसो के होली में इनकर ई वाला ई गाना आयल खा एगो गाना ब्लास्ट हो गल खा मतलब वायरल हो गल का ट्रेंडिंग में एक नंबर पर रहा कौ दिन तक लेना इनका ई वाला गाना बहुत हिट हो गला। थोड़ा सा गाना सुना लगे। तो बोलो अब तो लोग कहते बोली अरे यार ये तो पावर स्टार मतलब ट्रेंडिंग स्टार सब के तो चल गल बाजल तो बाजल के कर गाना बा। हाँ लेकिन एकरा के बता दी कि केकर गाना बाजल बा। भाई लोग तो लोग तो अरविंद अकेला कलू अरे हाँ इनका तो नाम सुना ही हो वाला देखला ही हो वाला इनका गाना इनका गाना सुन ले अपन। तो बोले इनकर वाला गाना एगो ई वाला गाना बा ई वाला गाना इनकर लैलन और ई वाला मतलब यो बहुत ज्यादा गाना लैलन पर ई वाला गाना इनको बहुत ज्यादा वायरल हो गया। मतलब रिपोर्टर के देवर के साथ रहो भाभी के साथ रहो यही से ई वाला इनका गाना बहुत हिट हो गल और म्यूजिक में बहुत झकास रहे। और मतलब अखिलेश काश्यप लिखल तो उनका गाना तो हर एक हिट हो गला। पर इनकर ई वाला गाना पे 50 मिलियन प्लस व्यूज गल बा। मतलब इनकर 2024 में 50 मिलियन प्लस व्यूज चल गया। तो सबसे ज्यादा व्यूज इनके गाना पे गल बा यानी अरविंद अकेला कल्लू पर ई वाला गाना पे। तो लो औसो के फगुआ में मतलब बात होली में बात करल जाए तो नंबर 1 पे अवतरण अरविंद अकेला कल्लू का है कि उनकर ई मतलब उनकरे गाना सबसे ज्यादा बाजल बा सबसे ज्यादा उनकरे गाना पर रील बनल बा। तो लोग वीडियो कैसा लगल वीडियो अच्छा लगल तो लाइक कर लेंगे चैनल को सब्सक्राइब कर लेंगे बाकी वीडियो को शेयर और कर लेंगे और कमेंट करके बता देंगे कि तो लोग के मतलब होली कैसन बीतल खान और कमेंट जल्दी जल्दी कर लेंगे। तो चलेंगे आज की वीडियो एंजॉय कर लेंगे खत्म।